सत्य जैसे धर्मर आधार आज्ञा कुना सत्य कौन कौन ना सत्य हूँ धर्मर आधार अर्थ जगत रे अच्छा धर्म को जी धरी आज्ञा सार सी हूँ सत्य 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 धरे धर्म को परिष्कार तापर पदरे कहीदे सत्य जीए धर्म को धरी धर्म संसार आज्ञा एबे तो उत्तर पाइलु पृथ्वी की किए धरची अच्छा पृथ्वी की धरची सत्य हे माडुआ धर्म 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 सारे ओडिया भागवत परिष्कार कथा कहिसंती कोले धर्म धारणा ये जगत अरे धर्म रे प्राणिया जगत टाकू धरी आज्ञा धर्म धर्म धरिनियो तू जाऊचु आज्ञा तो ऊपर उना लिलियन ट्रक माड़ हेला मो ऊपर काय माड़ हबो आपण उठे माड़ होनी कोन अरे मो ऊपर काय की गाड़ी माड़ हबो लिलियन ट्रक आपण उठे माड़ हौ हौ ठीक अछि हां मु जिबा बाटर मो ऊपर उना ट्रक माड़ हेला हां आज्ञा ट्रक टा माड़ हला नाही नाही आपण उठे माड़ हौ आउ नाही नाही आपण उठे माड़ हला हम 6 जण पळेबु मारी जुवा 6 जण हैरान हबु आउ कोन एई र माडू आडे साडे कथा कह ताले हौ आपण उठे माड़ मो उठे माड़ हला जरी तू जाऊचु तो ऊपर उना ट्रक माड़ हला हे प्रभु मु नाम रे केमती तू देखिलो आज्ञा ट्रक टा माड हला जोरे तू कचाड़ी हे पडिलु अच्छा देखिला बेलकु तोर किछि हेनी ना उठिला परे कोन कहू ओहो मो धर्म बळ थला रे मो बंची होली कहू मो बेला भलो ओ बेला भलो से बेलाटा भलो केमिति पडिला ओहो जगत लोक जानिला अरे ट्रक टा माड हला आज्ञा कुनार किंतु किछि हेनी ना लोक कहबे भाई रे ता धर्म बळु से बंची गला अर्थ आज्ञा तते जगत रे बंचैछि धर्म धर्म तते नुह आउ सारा जगत को धरिछि धर्म रे तेणु धर्म धारणा ये जगत धर्म धारणा ये जगत धर्म रे प्राणी आतो जात धर्म रे प्राणी आतो जात कुना आज्ञा तेणु ये धर्म को धरिछि किए ना सत्य धरे धर्म को आज्ञा धर्म संसार मन रख आज्ञा सभा उपरे सत्य रहिले धर्म सभा उपरे आमे कलर बाळा करतु काई की हां हसी बाळा करनी आ पिता चाली से गोटे कहि दउची हाउ र आज्ञा तू तो मुंडरे पाला गाउ आज्ञा को काई मत डिस्टर्ब करछु आज कहलो तो डाग बसी की हां सभा उपरे आमे रहिले चारि दाडी कथा भितरे कहबो तमर हबनी हां ऊपर रहलु तू हां ता तळ को संसार ता तळ को धर्म ता तळ को सत्य ताले सभा तळे किए सत्य रहिले सभा उपरे आमे रहिले सारे से सत्य केळे बळुआ आज्ञा आमको धरिछि आज्ञा संसार को धरिछि धर्म को धरिछि केडे बळुआ से ताल से किए राधानाथ कहले कला सत्य शिव सुंदर सत्य महान सत्य मूर्ति श्री भगवान सत्य शिव आज्ञा सत्य सुंदर सत्य महान एनु सत्य मूर्ति श्री भगवान सारे सत्य आउ केई नुह नाही निजे भगवान होचंदी सत्य आपण मान देखिबे सत्य काहू कहंती आज्ञा ना जहा पूर्वरु थिला आज्ञा वर्तमान अछि भविष्यत रे थिबो अच्छा ता होची सत्य सत्य मिथ्या कोन ना जहा पूर्वरु नथिला केवल वर्तमान अछि भविष्यत रे भी नथिबो ता होची मिथ्या रे सारे ये न्याय को विचार कले शंकराचार्य कहले सर्व संसार मिथ्या नवजल दतनु कृष्ण एकोपि सत्य कहले सारा संसार होची मिछ ये पाला होची मिछ जगत मिछ तू मिछ मु मिछ जगत रे गोटा सत्य कोन ना भगवान सारे कथा केमिति पाला तो होची केमिति मिछ केमिति ना सत्य होची या जहार पूर्व अछि अतीत अछि वर्तमान अछि भविष्यत अछि अच्छा सिएला सत्य जहा मिछ कोन ना जार अतीत नाही भविष्यत नाही केवल वर्तमान को धरि ठिया हैछि अच्छा सिएला मिछ ता होछि मिछ अच्छा तू ठिया हलु आज्ञा तू सत्य ना मिछ मु सत्य सारे जीए देखिबो कहबो ए सत्य किंतु शास्त्र कहिछि ए शरीरटा मिछ बाय कुन्ना मिछ केमति मिछ केमिति तते केते बयस हला मैं 51 धइला 51 60 वर्ष पूर्व जदी पचरा जाय हेलो तम गारे कुन्ना भट्ट किए ना
କନା କେହି କହିପାରିବେନି କାଇଁ କହିବେନି ନା ସେତେବେଳକୁ ମୁଁ ତ ଆସିନଥିଲି ସଂସାରକୁ ସାର୍ ଦେଖନ୍ତୁ 60 ବର୍ଷ ତଳୁ ଏ ମିଛ ମିଛ ଆଉ 60 ବର୍ଷ ପରେ ଆଜ୍ଞା ତତେ ତମ ଗାଁରେ ପଚାରିଯିବ ତମ ଗାଁରେ କୁନା ଭଟ୍ଟ କିଏ ଅଛି ନା ସେ ନାହିଁ ନାହିଁ ହଁ ନା ଆଉ ଦେଖନ୍ତୁ ଗୋଟା କଥା ମଝିରେ ରଖିଛି ଆଜ୍ଞା ଆ ପୂର୍ବରୁ 60 ଆଣୁଛି ହଁ। ୟା ପରେ 60 ଆଣୁଛି ହେଲୋ। ଆ ପୂର୍ବରୁ 60 ରେ ଲୋକ କହିବେ ନା ସେ ଲୋକ ନାହିଁ ନାହିଁ ଆ ପରେ 60 ରେ ବି ପଚାରିବେ ସେ ଲୋକ ନାହିଁ ନାହିଁ ତାର ତ ବର୍ତ୍ତମାନ ଟା କେବଳ ଅଛି ଅଛି ତୁ କାଲି ସକାଳକୁ ଏ ଜାଗାରେ ଥିବୁ ନା ନାହିଁ ତୁ କହିପାରିବୁନି କି ମୁଁ କହିପାରିବିନି ନା ନା ତେଣୁ କୁନା ଆଜ୍ଞା। ସଂସାରରେ ସବୁ ଚିହ୍ନା ମିଛ ହେଲୋ। ଗୋଟା ସତ୍ୟ ଯିଏ ଭଗବାନ ଯିଏ ପୂର୍ବରୁ ଥିଲେ ବେଶ ବର୍ତ୍ତମାନ ଅଛନ୍ତି ଭବିଷ୍ୟତ। ଭବିଷ୍ୟତରେ ଥିବେ ଏ। ତାହା ହଉଛି କେବଳ ସତ୍ୟରେ ତେଣୁ ସତ୍ୟକୁ ଯେଉଁ ଜନ ଦୃଢ଼େ ଧରଇ ସତ୍ୟକୁ ଯେଉଁ ଜନ ଦୃଢ଼େ ଧରଇ ଭୀମ ଭବାନ ବସେ ହେଲେ ସରଇ ର ସତ୍ୟକୁ ଯୋଉ ଲୋକ ଦୃଢ ତାର ସହିତ ଧରିଛି ଆଜ୍ଞା ସେ ଯେତେ ବିପତ୍ତି ଆସୁ ହଁ। ଯେତେ ଭୟଙ୍କର ବିପଦ ଆସୁ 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 ସିଏ ଆଜ୍ଞା ଉଦ୍ଧାର ପାଇଯିବ ହଁ ମନେ ରଖନ୍ତୁ ଆଜ୍ଞା। ମୋ ପାଲା ହଁ। ଆଜି ଭଲ ହଉ ଖରାପ ହଉ ହଁ କିନ୍ତୁ ଏ କଥାର ମର୍ମକୁ ଯିଏ ବୁଝିଯିବ ହେଲୋ ତା ଜୀବନ ସଜାଡି ହେଇଯିବ ହଁ ମନେ ରଖ କୁନା ଆଜ୍ଞା ସତ୍ୟକୁ ଯୋଉ ଲୋକ ଦୃଢ ତାର ସହିତ ଧରିଛି ଧରିଛି। ସେ ଯେତେ ବିପତ୍ତି ଆସୁ ଆଚ୍ଛା। ସେ ବିପତ୍ତି ତା ମୁଣ୍ଡ ଉପରେ ପଳେଇବ ଯାହାକୁ କବି କହିଲେ କଣ? କହିଲେ ଅନ୍ୟାୟ ଅନୀତି ମିଥ୍ୟା ଅତ୍ୟାଚାର ଅନ୍ୟାୟ ଅନୀତି ମିଥ୍ୟା ଅତ୍ୟାଚାର ଅନ୍ୟାୟ ଅନୀତି ମିଥ୍ୟା ଅତ୍ୟାଚାର ଅନ୍ୟାୟ ଅନୀତି ମିଥ୍ୟା ଅତ୍ୟାଚାର ମାନେ ଅବଶେଷେ ସତ୍ୟ ପାଖେ ହାର ମାନେ ଅବଶେଷେ ସାରେ ମୁଁ ଯେତେ ସମୟ ପାଲା ବୋଲିଲାଣି ଯେତେ ପଦ ବୋଲିଲାଣି ବା ସବୁଥିରେ ସତ୍ୟ ସାରେ ଗୋଟା ପଦ ଗୋଟା ଶବ୍ଦ ସବୁ ପଦରେ ଅଛି ସେ ପଦଟା କଣ ସତ୍ୟ সোনা ভাইনা আজ থাকটা আসি লগাইব যেতে পদ বলিব সবু পদরে গোটা শব্দ স্যার মু কুয়াড়ে গলানি এ পর্যন্ত যেতে পদ বলিছি সবু পদরে সত্য আছে না নাই দুনিয়ার শ্রেষ্ঠ কথা হচ্ছে সত্য সত্য অন্যায় অনীতি মিথ্যা অত্যাচার মানে অবশেষে সত্য পাশে হার সারে শেষকু সত্য জিতিব সমস্তে হারিবে হারিবে দেখিবা কিন্তু এ কলি যুগ এ বাপা কলি যুগের আগে বাট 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 অমনিষ মনিষ অতুঠ তুঠ অকথা কথা সারে জনে কবি কিয়ে কইলে মালিকারে বলে সত যে কইব পাহাড় খাইব মিছুয়ার হেব সাধু বন্ধা হেব পথিকর প্রাণ ভয় কলি যুগরে যে সত কইব এ বাড়িয়া খাইব রে পুଅ সে পাহাড় খাইব যে মিছ কইব তার জয় তার জয় জয় জয়গার করিবে লোক তার জয় হব যে কেতে দিন পাই কেতে সময় পাই নিশ্চিত দিনে পরাজয় হব সত্যমেব জয়তে সত্যর হি জয় হব পরাজয় হবনি সারে এ কথার মূল্য সমস্তে বুঝি পারନ୍ତି সেতিকি জ্ঞানী হেলে বুঝিবে কোন কাইকে কথা কহিলি না সন্থ কবি ভীম ভোই সন্থ কবি ভীম ভোই সে কোন কইলে সমস্তে কহନ୍ତି ভীম ভোই নিজ পাই কিছু মাগি নাহাନ୍ତି নাই মাগিଛନ୍ତି କି ଆଜ୍ଞା ସେ କାଳେ କୁହନ୍ତି ପ୍ରାଣୀଙ୍କ ଆରତ ଦୁଃଖ ପ୍ରମିତ ଦେଖୁ ଦେଖୁ କେ ବାସ ଆଉ ମୋ ଜୀବନ ପଛେ ନାକେ ପଡି ଥାଉ ଜଗତ ଉଦ୍ଧାର ହେଉ ଜଗତ ଉଦ୍ଧାର ହେଉ ଭୀମ ବହି କହିଲେ ମୁଁ ପଛେ ନର୍କରେ ପଡେ ଜଗତ ଉଦ୍ଧାର ହଉ ସାରେ ଏଇଥିପାଇଁ ଭୀମ ବହିକି ଜଗତ ବଡ କରିଦେଲା ଯେ ଭୀମ ବହି ନିଜ ପାଇଁ କିଛି ମାଗି ନାହାନ୍ତି ନା ଯାହା ମାଗିବା କଥା ଭୀମ ବହି ତାଙ୍କ ପାଇଁ ସବୁବେଳେ ଭଗବାନଙ୍କୁ ମାଗନ୍ତି କଣ ମାଗନ୍ତି କଣ ଭୀମ ବହି ଭଗବାନଙ୍କୁ ନିଜ ପାଇଁ ମାଗନ୍ତି ଜାଣନ୍ତି ଭୀମ ବହି ଭଗବାନଙ୍କୁ ମାଗନ୍ତି ପ୍ରଭୁ ମତେ ଯଦି ଦବୁ ଏତିକି ଦେ ସତ୍ୟ ମୁଁ କହିବି ସତ୍ୟରେ ମରିବି ଏଇ ଆଜ୍ଞା ମତେ କହେ ଭୀମ ବହି ମତ୍ୟ ମଣ୍ଡଳେ ଦଶ ଅପଦଶ ସାରା କେଡେ ମୂଲ୍ୟବାନ କଥା କହିଲେ ପ୍ରଭୁ ମୋର ଦୁନିଆରେ ଯଶ ରହୁ କି ଅପଦଶ ରହୁ ମୋର ନିନ୍ଦା ହଉ କି ପ୍ରଶଂସା ହଉ ସେଥିରେ ମତେ ଯା ଆସେ ନାହିଁ ଗୋଟା କଥା ମତେ ଶିଖା ସତ କହିବା
ସତ ମୁଁ କହିବି ସତରେ ମରିବି ଏଇ ଆଜ୍ଞା ମତେ ହେଉ ଆଜ୍ଞା ତାହେଲେ କୁନା ଆଜ୍ଞା ଯେତେ କଥା ମୁଁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ କହିଲି ସମସ୍ତେ ସବୁ କବି ହେଲା ଗୋଟାଏ କଥା କହିଲେ ସତ୍ୟ ସତ୍ୟ ଆଜ୍ଞା ତାହେଲେ ସେ ସତ୍ୟ କଣ କରିପାରେ ଯେ ଆମେ ଟିକେ ଜାଣିବା ଏତେ କବି କହିଲେ ସାର୍ ତ ଗାଉଁଲି ଅଞ୍ଚଳ ଆଜ୍ଞା ମତେ ବାରମ୍ବାର କରି କାନୁ ବାବୁ କହିଲେ ସାର୍ ଗୋଟା ବିଷ ରଖିବେ ତା ଭିତରେ କଣ କରିବା ଆମେ ତ ବିଷ ଭିତ୍ତିକ ଗାୟକ ନୁହଁ ତଥାପି ଯେତେବେଳେ କାନୁ ବାବୁ କହିଛନ୍ତି ଆମେ କହିବା ଭଗବାନଙ୍କର କୃପା ହେଲେ ଚାରିଟା ଜିନିଷ ମଣିଷ ପାଖକୁ ଆସେ କଣ ସେ ଚାରିଟା ଆସେ ତୁ ବୁଝିଯିବୁ ତୋ ଉପରେ ଭଗବାନଙ୍କର କୃପା ଅଛି କଣ ଯଦି ଏ ଚାରିଟା ତୋ ପାଖକୁ ନ ଆସିଲା ତୁ ଜାଣିବୁ ଜୀବନରେ ତୋତେ ଭଗବାନଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ନାହିଁ ରେ ଜାଣିବା ସେ ଚାରିଟା କଣ ସାର୍ ମୀମାଂସା ଦେଲେ କିଏ ଓଡିଆ ଭାଗବତ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ କଣ କହିଲେ ସତ୍ୟ ଶାନ୍ତି ଯେ ଆରେ ଏ ଚାରି ପ୍ରଭୁ सारे चारिटा महिमा प्रभुंगर अच्छा प्रभुंगर महिमा तो पर अछि बोली चारटा गुण आसिले जानिबु अच्छा कोन एक नंबर सत्य सत्य दो नंबर शांति तीन नंबर दया चार नंबर क्षमा ताले एक नंबर किए सत्य सत्य आइए प्रभु कृपा हबो सत्य आसीबो जदी सत्य बाटे जाउछु आज्ञा जदी मिछ बाटे गलु आ प्रभु कृपा को जानिलु तो ऊपर भगवान कर कृपा नाही सत्य ताले कोन कोन ना असंभव को संभव करि पारे ज्ञानी मंडली सत्य सत्य ना कोन असंभव को संभव करि पारे सत्य जो कहंती उषुना धान गजा गजा उषुना धान को दरकार पड़िले गजा करि पारिबो सत्य रे तार प्रमाण एति भाई एक कथा पड़ी जाए मन जीवन धन धन जीवन ये पंडित मंडली मोर धीर चिरे कुणा जीवन धन धन जीवन बसी सुनुथिबे आपण को करिबे नारायण जीवन धन धन जीवन बाबा गोटा सुंदर कथा मु आपण मानक आगे एठू उपस्थापना करिबी अच्छा सत्य केमिति असंभव को संभव करि पारे संभव करि पारे ताला र सुंदर कथा वस्तु की आरंभ करिबा बस किंतु मूल कथा को मु छाड़ीबी ना ना सत्य को छाड़ीबानी मूल कथा कोन आपण माने भाबंतु आपण को पुओ बा मो पुओ मु आपण को पुओ एडा बड़ कथा काई कहि धरि नियंतु मो पुओ बहुत पाठ पढिला बड़ चाकरी कला बड़ घर कला भला गाड़ी कला किंतु लोक कहले सब हेचे सेटा मिछुआटा डॉलर टाउटा सर भल लागिवो ना ना देखंतु आज्ञा दुनिया रे बापा पाला गाउजी फोटा उठी सत्यवादी मनीष सत्यर पथ सत्यर कर्म मनुष्य को कोन दिए ना शांति दिए शांति सत्यर पाख कथाटा आज्ञा शांति शांति असत्य बाटरे अन्याय बाटरे मिछ बाटरे आमे पैसा रोजगार करिबा धर्म अर्जन करिबा जा करिबा शांति नाही शांति मिलिबो शांति पळेबरे बुआ तेन मन रख असंभव को संभव करि पारे सत्य सत्य केमिति केमितिया जानिबा दिए गोटा पद छांद अच्छा विश्व भीतर को प्रवेश करबा माडी चल कोन कोले गुणज्ञ कवि श्रेणी सुधा भारत बाणी गुणज्ञ कवि श्रेणी सुधा भारत बाणी अरे श्रुति पथरे तरे धर श्रुति पथरे आवा या किनारे गुरु टेक
ର କୁନା ଆଜି ବହୁ ଅନୁରୋଧ ଅଛି ର ଆଜି ଦଇତାରି ପଣ୍ଡା ଆସିବେ ରବେ କଲା ଦଇତାରି ପଣ୍ଡା ନିଶା ମହାରଣା ଆସିବେ ର ପପୁ ବାବୁ ଆସି ଠିଆ ହେଲେଣି ମତେ କାଲି ତ ବସେଇ ଦେଲେନି ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମତେ ସେ ବସେଇ ଦଉନାହାନ୍ତି ସେଇ ଗୋଟାଏ କଥା ନିଶ୍ଚିତ ପୂରଣ କରିବି ହବ ଆଜି କାଲି ପ୍ରସଙ୍ଗଟା ଗୋଟା ଅଲଗା ବାଟରେ ଥିଲା ତେଣୁ କାଲି ଆପଣଙ୍କ କଥା ଗ୍ରହଣ କରିପାରିଲିନି ଆଜି କିନ୍ତୁ ନିଶ୍ଚିତ ପୂରଣ କରିବି ପପୁ ବାବୁଙ୍କର ଅନୁରୋଧ ନିଶ୍ଚିତ ରକ୍ଷା କରିବି କୁନା କଥା ବସ୍ତୁଟି ଆରମ୍ଭ କରୁଛି ଏଇଠୁ ଆଜ୍ଞା ଆଜି ଦାସ ଭାଇନା ଡାଉନ ହବ ଆଜି ଡାଉନ କାଲି ରାଧା ଉପରେ ପଳିଆ ତଳିଆ କିରି ଚାରିପଦ କଥା ଭାଇନା ଆଗ ଥାଙ୍ଗରେ କହିଥିଲେ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସାର୍ ଆପଣ ତ ପଳେଇଲେ ଆପଣ ଥିଲେ ଶେଷ ଯାଏ ଯେତେ ପଦ ବୋଲିଛି ସବୁ ପଦରେ ରାଧା ଶବ୍ଦ ଥିଲା ନା ହଁ କି ନା ଚ୍ୟାନେଲ ଲାଗିଛି ବଡ ପାଟିରେ କୁହନ୍ତୁ ହଁ ନା ନାଇଁ ହଁ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରାଧା କିଏ ମୁଁ ରାଧାଙ୍କୁ କଳୁଷିତ କରି ଆପଣଙ୍କ ଆଗରେ କଳୁଷିତା କରି ଠିଆ କରିନଥିଲି ଆଜ୍ଞା ରାଧା ପବିତ୍ର ରାଧା ନିର୍ବାଣ ଯାତ୍ରୀ ପ୍ରମାଣ କରିଦେଇ ଗଲି ନା ନା ଆଜି ପାଲା ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯେତେ ପଦ ବୋଲିଲାଣି ସବୁ ପଦରେ ଗୋଟା ଶବ୍ଦ ଆପଣ ପାଉଛନ୍ତି ଗୋଟା ଶବ୍ଦ ଆପଣଙ୍କ କାନରେ ବାରମ୍ବାର ବାଜୁଛି ସେ ଶବ୍ଦଟା କଣ ସତ୍ୟ ସତ୍ୟ ମୁଁ ଆରି ଏଇ କଥାକୁ ଆଧାର କରି ଗୋଟା ସୁନ୍ଦର ବିଷୟ ବସ୍ତୁ ଆପଣ ମାନଙ୍କ ଆଗରେ ଅବତାରଣା କରିଛି ଚାଲୁ ସତ୍ୟକୁ ତ ଆପଣ ଯୋଉଠି ଖୋଜିବେ ସେଠି ପାଇବେ ସତ୍ୟ ଯୁଗରେ ପାଇବେ ଚାରିଟା ଯୁଗ କୁନା ଏକ ନମ୍ବର ଯୁଗ ସତ୍ୟ ସବୁ ତ ଏକ ନମ୍ବର ସବୁ ଯୁଗରେ ସତ୍ୟକୁ ପାଇବେ ସତ୍ୟରେ ପାଇବେ ତ୍ରେତୟାରେ ପାଇବେ ଦ୍ୱାପରରେ ପାଇବେ କଳିରେ ପାଇବେ କୋଉ ଜାଗାରେ ଆଜ୍ଞା ସତ୍ୟ ଛାଡିନି ସତ୍ୟ ସବୁବେଳେ ସବୁ ସମୟରେ ଅଛି ଇଏ ସତ୍ୟ ଲାଗି ନଳ ରାଜା କାଟେ ଘୋଡା ସତ୍ୟ জ্ঞানী মন্ডলী সেটা দিও সারে যোউটি আপন সত্যকু খোঁজিবে পাইবে সত্য যুগরে রাজা নল সারে ঘোড়া ঘাস কাটিলে পছে মৌসা সত্যকু ছাড়লেন নাই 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 ত্রেতা যুগরে মর্যাদা পুরুষোত্তম ভগবান রাম যাহা পাই পবিত্র গ্রন্থ রামায়ণ রামায়ণের যে মহানায়ক সার যেতে কষ্ট পাইলে পছে সত্যকু ছাড়িলেনি সেই ত্রেতা যুগর আউ জনে সিদ্ধ সাধক রাজা হরিশ্চন্দ্র মশানি মোড়া চন্ডিয়া হেলে পছে মশা সত্যকু ছাড়িলেনি তেণু সত্য কোন সাধারণ কথা কুনা তেণু যোউটি তো খোঁজিবা আপন মানে সত্যকু পাইবে তথাপি মু আজ মহাভারতর গোটিয়ে কথা সত্যকু আধার করে আপন মানে আগে থইছি কথাটি কোউটু আরম্ভ করুছি কবি কইলে গুণজ্ঞ কবি শ্রেণী সুধা ভারত বাণী শ্রুতি পথরে থরে ধর এ মহাভারতর কথাকু শ্রুতি পথরে মানে শ্রবণ করন্তু কোন না মহাভারতের কথাটি এইটু আরম্ভ করে যাইছি কুনা কৌরব আর পাণ্ডব মানক ভিতরে সরি যাইছি পোষা খেল পোষা খেল সরি যাইছি পোষা খেলরে শর্ত থিলা কোন যে জিতিব সে রাজ্যরে রহিব যে হারিব সে 12 ବର୍ଷ বনবাস যাব সে 12 ବର୍ଷ বনবাস যাব ବର୍ଷେ অজ্ঞাত বনবাস যাব পরে সেন্টর এইটি তাকু বাউলা করছন্তি অজ্ঞাত বনবাস ভিতরে যদি ধরা পড়িলে পুনি 12 ବର୍ଷ বনবাস ବର୍ଷେ অজ্ঞাত বনবাস আপন মান দেখন্তু স্যার এই কথাকু গ্রহণ কলে পাণ্ডব মানে সে যদি ফাঙ্কি দেই ধান্দে না আমি জীবনী আমরা কোন করিব কর না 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 স্যার যুদ্ধ 12 ବର୍ଷ যায় 13 ବର୍ଷ যায় অপেক্ষা করন না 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 কথা সেইটি যুদ্ধ হই দান্দা কিন্তু সত্য রক্ষা কলে কথা রক্ষা কলে সারে কথারু আমি কোন শিখিবা না মহৎ লোক তা পাটিরু যদি থরে কথা বাহারি পড়ে সে যাহা হেলে মধ্য সে কথা কো এপট জপট করে না
यही कथा को समर्थन जणैबा पाई नारी कवि अपन्ना कहिले हाथी दांत परि महत वचन बाहरिले नटलाई हाथीर दांत खरे जदि बाहर भीतर को जीवन महत लोकर कथा से थरे जदि पार्टी बाहर सृष्टि प्रलय हम से कथा अन्यता हबनी किंतु कईचर मुह बड़िल मा इतर लोकर कथा कईचर मुह बाहर पुणी भितर को जीव पुणी भितर को जीव पुणी बाहर पुणी भितर को जीव इतर लोकर कथा होची तेणु पांडव माने महत शर्त थिला जी जितिबो से राज्य रे रहिबो जी हारिबो से 12 वर्ष वनवास जीव पांडव माने तबले हारि गले अच्छा कथा को रक्षा करी वनवास चलिले बाबरे वनवास भितरे कुना अनेक वन रे से रहिले अनेक वन भितर गोटा वन से वन नाम माने द्वैत वन दीटा वन मन रख कोन द्वैत वन सार से वन ना द्वैत वन काहेकि दीटा वन लागी थिबारु दीटा वन लागी कि थिबारु न द्वैत अर्थ दुई किंतु दीटा वन लागी कि थिबारु न ताले द्वैत वन ताले कोन दीटा सुन गोटा पर छंद से जंगल ना काहेकि द्वैत वन ना ये थु अनंत रे सुया तू ज्ञान रे सुया सो ज्ञान रे अरे बुद्धि की द्वैत वन रे बुद्धि की द्वैत वन रे अरे बुद्धि की द्वैत वन रे अरे गाया भाषा लीला ना रोंगे अरे गाया राधा सोगे लीला ना रोंगे अरे रूह की ओती आनंद रे अरे सेवा होने सेवा आउ सुधा तू सावारे नोवा दे अरे सेवा होने अरे सुधा तू सावारे नोवा अरे आयरु द्वैत वन आउ होई सीता नाम अरे द्वैत होई सीता नाम आउ जातिल भीरती भुवने अरे सेवन ये सुधा तू सावारे धन्य कहरे तो बहू को ही माडरे अरे चंडाल सी तो परिश्रम करी बजाउची ता बोऊ तो घरे फैन लगे शोईथब ता बोऊ को कहीं धन्यवाद दउछु ए जोग्य पिलाटा जन्म देछि की माडो मारुछु रे जोग्य पिलाटा अच्छा तो बोऊ योग्य करी तते जन्म करिया के मना कला सेतले बेला भलो नथला काई बेड़ा भल पके को कहलुनी से कथा बापा पचाले कहबो रे भाई चंडाल ज्ञानी मंडली ता बोऊ ना मंचरे दस्तर न कहले ता भात हजम हबनी